हाँ, कड़े चल पड़ी? हैं? बाजार में जाऊँ थी भाभी। के ले आओगी बाजार में? सामान लेकर आना था थोड़ा सा मेरा। इसा कौन सा सामान सै तेरा? ब्याह ठा राखी है, अक चूड़ी पजेब के ले आओगी तू? तो भाभी, के हो गया? ब्याह ना हो रहा तो सौ ढाल के सामान मेरे भी आवे हैं। हाँ, हाँ, वो तो दिखण लाग रहा है मन्ने। करके काले दीदे अर लाल होठ तू, करके सापण बरगा मुंह लिकड़ ली बाहर। किसने खावेगी, न्यू तो बता दे। न्यू तो देख ले भाभी, तू के कहण लाग रही है। बड़ी 1.5 गज की जबान हो रही तेरी तो लंबी। एक बात कोन कहूँ, उससे पहले फट दे जवाब तैयार रहवे है। माणस अर माणस के बीच है ना, ढंग से रह ले, ना खो दूंगी तने। मेरे घर में चलतर जमाने चलेंगे। फिर मन्ने के कर दिया? मतलब है तेरा नू? हैं, लाली लिपस्टिक लैन का? रे, हार सिंगार तो ब्याह पाछे होया करैं छोरी के। ले है टंग ही पर्सनल लिकड़ ले है, काम धाम करणा नी। तो पोछा मार ले, और जा, छत पर कपड़े तार ल्या। आगी बाजार में, के मंडी में बैठेगी या। सर पर बैठा रखी है जमा। वो तो कोनी देख के इसका रिश्ता ब्याह दिया, बजाऊंगे इन्हें। के बात तमन्ना, रो क्यों सै बेटी? के हो गया? माँ, भाभी धमकावे मन्ने। क्यों, के कर दिया था? कुछ भी ना करया, मैं बाजार में जाऊं थी, मखा दो चार सूट लियाऊं अर छोटा मोटा सामान है वो खत्म हो रहा था, वो लियाऊं। न्यू कहे, किसने मारेगी, लाली लिपस्टिक लगा के जावे तू बाजार में। बेटी, फिर इसमें रोण की के बात सै? तेरी भाभी सै, भाई बात सै, दो बात भाभी कह दिया करे सै। ननद भाभी तो बेटी सहेली की तरह होया करे सै। हाँ माँ, समझ गई तेरी बात, सहेली की तरह होया करे, पर आज तक मन्ने उल्टे जवाब तक ना दिए भाभी ते। फिर भी भाभी मन्ने प्यार के दो बोल ना बोलती। ए बेटी, तेरे ते बड्डी सै, बड्डी भाभी माँ बराबर होया करे, अर अच्छी शिक्षा देवेगी ना तो उसमें छो आने की के जरूरत सै? हाँ माँ, तू तो भाभी की ए मेर ले ले, मैं के तेरी किमे लागू हूँ? ए बेटी, मेर कोन लेंदी, न्यू है, घर में तालमेल बना के रखे ना, तो अच्छी बात हो सै। आगी समझ में? छोटी छोटी बातां का गिला मत मान्या कर। माँ, छोटी बात हो तो कोई बात ना, मैं सहन कर लियो, मेरे तो बड़ी भाभी है, माँ बराबर है। पर नू थोड़ी है, इसे इसे इल्जाम लगा दे मेरे पे जो सुने तक भी ना जावे। कोई ना, मैं समझा दूंगी, गिला ना मान्या कर घणा, हैं? रोटी खा ले तू। ना, मेरा जी ना करता, तू ए खा ले रोटी और मेरी भाभी ने खवा दे। हे भगवान, दे इस छोरी ने सतबुद्धि। शर्म तो कोनी आई होगी दोनों माँ बेटियां ने। शर्म वाली कौन सी बात होगी इसमें? अच्छा सामान दिवा लाया। कौन सा सामान दिवा लाया तू? साड़ी। के न्याल कर दिया? दो साड़ी दिवा के तू न्याल कर दी इबे। वो तो दो थोड़ी सैं के, दो चार महीना बस फिर दिवा दूंगा तन्ने। हाँ, दो चार महीना पाछे, एक साल में तो बाजार में लेके गया था, इब दो साड़ी दिवा के ना चौड़ा हो रहा है कि मैं दो साड़ी दिवा दी। टाल कर देता इनने भी, जरूरी थोड़ी थी। हे भगवान, टाल क्यों कर दूं? अपनी मैरिज एनिवर्सरी है। फिर और पंडित का सामान लेके आना था, वो तो ना लेके आया। 3000 रुपये लेके आया, 3000 में के के दिवा लाया? स्याणी, 3000 रुपया सामान दिवा तो लाया, तन्ने बेरा है ना कितनी महंगाई बढ़ रही है, एक एक पैसा बचाना पड़ा है आज के दिन। इसका मतलब फिर खाण पीण ती भी घेटुआ भींच दो, सामान भी ना लेके आया करो, रसोई का राशन भी ना लेके आया करो। वो तो जरूरी है। तो यो जरूरी कोना के? वो तो 20 गातन पड़े हैं तेरे, 20 वो के काम आओगे? हमने दिवा रखी माँ बेटियां ने। वो तो कित्ते तै आए हो, पहले तो तू ही सुन। कित्ते तै आए हो, अपने घर तै लिया हूँ, वो ठीक है। इब जाके चौड़ा हो जाएगा, दो साड़ी पहन के खड़ी हो जाओ, क्यों बेइज्जती करवाण पे तुल रहे दोनों के दोनों? मैं तो कहंदा कोनी, तेरे मायके तै लेके आओ तू, मैं तो खुद कहूँ तेरे तै आड़े दिवा लिया करूंगा, फिर तू मानना तो कोनी। सारा मेकअप का सामान खत्म हो रहा है, वो नहीं दिवा के लाया आदमी, ना जूती ल्याण दी, ना सैंडल ल्याण दी। अरे तू पहले घणी सुथरी लागे है तू। अरे देख सैंडल है ना, वो आओ है आजकल पीछे न्यू नोक सी आग रहा है, तिसल के पड़ जा, पां टूट जा। वो मेरा काम है, मैं पड़ूंगी कि ना पड़ूंगी, तन्ने तो ना दिवाई ने। अरे तो बस डॉक्टर का पुरानी चूड़ी है, ये पहरूंगी तड़के, और ना साड़ी बांधू मैं। अपने धोरे पड़ी ना, मैं तो कहूँ, ये इतनी भी ना पहरा कर, दो तीन घाल ले रखा कर हाथा में, मैं जिंदा हूँ ना, इसका सबूत ये बहुत है। कितने निकम्मे हो, इतने टटमुंजे अच्छे ना होते। और टटमुंजे के था, नाजायज खर्चा नहीं करना चाहिए माणस ने। नीत उसी की उसी रहनी है, फिर भी थारा बरकत ना होती। चाहे कितना हाथ भींच लियो, थम किमे कर लियो चाहे। हे भगवान, नंगड़ के नंगड़। तन्ने तो मेरा साथ देना चाहिए, तू मेरी जीवन साथी है, फिर ना, तन्ने तो मेरी काट करनी है। अड़ा ना घेटी काट के धर दो, इस तै बढ़िया ना साथ मेरे तै कोन दिया जा। और तू इसी क्यों बावली बात करे? तू गाम में तमाशा दिखाना है, न्यू तो उड़े दुकान में कान खा लिए, बोला, "यो सामान लेना, वो लेना है, 20,000 रुपया खर्चा होगा," बोला, "रुपये 5000 लिया है।" शर्म ना रह रही थारा गाम में तमाशा दिखाना है। अगर तमने तमाशा का डर लागे ना, तो थम सारे काम आगा आगा करो। ओहो, मन्ने तो घणा डर लागा है, तू ए बेशरम हो रही है आज के दिन। सही है, इनने भी बेरा लागना चाहिए, बहू ने क्यूकर रखा है। हाँ, तो एक काम कर, मंदिर में चल जा, माइक में बोल दे उड़े। बोल दूंगी फिर, बोलने की जरूरत कोना, ये सुनने लाग रहे रे। हाँ, यही तो बहुत है थारे खातर। अगर गुण करेंगी ना तो यही बहुत है। आपकी पति की इज्जत करया करे माणस। अरे दे, इसा पति ना है तू, ना इसी सासू है, दोनों के दोनों ना निर्भाग हो। स्याणी देख, मेरे ते कुछ कह ले, माँ ते कुछ ना कह, सही कहण ला रहा हूँ तेरे ताई। क्यों ना कहूँ तेरी माँ ते, तेरी माँ मेरे ते बहुत कह दे है। मैं तो कुछ सुणा दे, जब तो अपनी माँ ने ना डांटा तू। तो उसकी उम्र तो देख कितनी है, बालक बरगा दिमाग सै, 6 माह भी जब दिमाग है, कितने दिमाग कोन्या, दिमाग बहुत बढ़िया ले रही है वा। देख, इब तू चुप हो जा, मैं न्यू कहूँ, ये देख, गांव वाले सब ने भी डांटण लाग रहे हैं। ये डांटण दे, मन्ने डर लागे है। डर तो मन्ने तो लगता होगा, इज्जत तो मेरी जा है। फिर दिवा के ल्याया करो ना सामान। हाँ, तो इतनी इज्जत का डर लागा। अगली मेरी जनसुई आओगी ना, उस टाइम ते 10 रहने दो, मन्ने जरूरत ना है दिवाण की। यो शान मत ना करे। हाँ। अरे साड़ियां का आग लगाऊंगी गेर के, मटिया तेल करना चलते। ओ, कती ना पर अरे एक काम कर, अच्छा, अरे दुकान में दिया वहाँ उल्टी। अरे मेकअप की जरूरत ना घणी, सुथरी पहल तू यार। ले नहीं आओगा, बता दी है। पागल हो रही, रुपये लाग रहे हैं इसके। बेटा लागे तो तोड़ के दे दूंगा। सुन तो। 3000 खातर तू मोल लेगा के मन्ने? मोल के ले, अच्छा, मैं मेरा खुद का पका दूंगी, इसने ले जा। तो स्याणी देख, मैं मेरा खुद का कुछ नहीं लिया, तेरे ते दिवा के ले आया। तू किसने मना करे तेरे ते? तो जरूरत तो कहते कि हरकतें नहीं पड़ी है। हाँ, तो फिर मेरे ते भी जरूरत ना है। शान मत ना करो, ये दो साड़ी दिवा के ने। या बात पहले को था, तन्ने जरूरत ना, माननी कोन तू। बिना काम का। बैग नहीं ना ले जी, मैं बता दी है, बगा दूंगी इसने। देख, बोलती हो तो धोरै धर लिया मैं इब तो। अरे, तन्ने ये गाड्या सा धोरै गट जाणा, इस बहू ने समझा कोन सका के? 1 मिनट तै पहले समझा द्यूं, पर तू समझाण दे सै। अरे, नू कोन्या समझाणी, लुगाई ने प्यार तै भी समझाया कर आदमी, आगी समझ में, तू तेरली भी कमी देख ले। प्यार वाली भाषा उसके समझ में कोनी आवे माँ, तन्ने कोई बेरा कोनी। तो तन्ने इतना भी बेरा होगा, अक ठाडे घर की सै, उसकी माँ सै ना, बगा के थाना में रपिए, 1 मिनट में चुगवा देगी साबत कुणबा ने। किम्मे कोनी होवे। हाँ, कोनी हो, तेरी सारी अकड़ लकड़ जाएगी, चार छत्तर लागेंगे जी पाछा पे। फिर तू के चाहे, नू बता दे मन्ने साफ साफ। मैं नू चाहूँ सूं, उसने राजी राजी बोल के ना, प्यार तै समझा के देख ले बेटा, समझ जाएगी, इसी बात ना सै। ठीक सै, यो काम करके भी देख लूंगा मैं। घर खिंडाना तो बहुत आसान काम सै, बसाना बड़ा मुश्किल सै, बसा के दिखा दो। तेरा कोनी बेरा माँ, 1 मिनट तै पहला रंग बदल दे सै तू। अरे मैं देखूं सूं घर का माहौल का हिसाब तै जीना चाहूं सूं, जीण दोगे के ना? ये बिन का के हो गया? ये के हो गया? के बिजली पड़ गई थारे ऊपर है? तन्ने बेरा कोनी माँ, तन्ने ही भेजे होंगे मार्केट में। तो फिर के हो गया? लड़ो क्यों सो? 3000 रुपये दे के गई है तू। हाँ। के लाऊं 3000 में? हाँ, तो फिर बेटी थोड़ा थोड़ा सामान लिया और दे दूंगी। कहो तो नू थी कि दो साड़ी ले आइए, बाकी का तेरा सामान भी ले आइए। 3000 में क्या क्या सामान ले आऊं मैं? दो साड़ी भी ना आई बड़े सर की तो। तो बढ़िया है साड़ी तो, एक नंबर की। लागे बढ़िया, मन्ने ना लागती ना। हाँ बेटी, पहरने ओढ़ने खातर भी के लड़ाई करे, खाण पीण खातर, पहरण ओढ़ण खातर तो कदे एक साल में मार्केट में गई हूँ माँ, इब भी ढंग का सामान ना ले आऊं के? सारा घर सर पर बिठा राख्या सै। हाँ, मन्ने सर पर बिठा राख्या है, थारी गलती ना दिखती। हाँ बेटी। लुगाइयां की गलती दिखण लाग रही इस घर में। तो बस तो बैग तो ले जा भीतर। बैग तो ले जा। तू मर जा रो ना। गेल गेल हो रहा है, रांड कर रांड जा। एक बात बता, तू गू खाण गया था गेल गेल, हैं? तन्ने क्या कर लखण को ना तेरे रांड बस की, और ना तेरे के मैं काम बस का। ए माँ, मतना सच्ची बुलवावे, या सारी स्थिति सी तेरी हो रही है। तेरे कारण मैं कानी इतनी बोल रहा नहीं, इसके मुंह जुबान कोन थी पहले। मुंह पे मार मार इसके, फालतू बोलण लाग रहे हो। ओ भाई, मैं के फालतू बोल रहा हूँ? जो सच्ची बात है ना, वाए बताई है। तू कोन मानना के? तो मानना के माँ? तू जबान घणी टूट रही है, हैं? अरे बेशरम, थोड़ा बहुत सोच ली, हैं? कितना के कमी हो रही है हमारे में। इस तांत ना बंद रखा करे, ना फोड़ दूं तेरे होठ। इसकी जगह एक छोरी जाम दे रे माँ, ठीक हो जाता। माँ, या जुबान चुप रहो ना, इससे कारण उसके सामने कोन बोलता। वो जो कहो चुपचाप सुन लियो मैं। किस्से कर्म का कोन है, किस्से कर्म का भी ना। तो लुगाई ने बाजार में लेके गया था, बड़ो चौपड़ो की घर ने लिया और ड्रामा काढ के ऐसा गली में ऐसो नाच दे, के कहेंगे लोग? तो उससे न काढ्या ड्रामा, मैं तो चुपे था। हाँ, तै तो घणा चुप रह सै। बोलूं तो मैं इस घर में। और किम्मे कोनी, के खोटे करके आ रही सूं। बेरा ना कद सीधे दिन आवेंगे मेरे तो। बेरा कोनी, अपने घर के तोड़े लाग रहे हैं। कुछ सुनता है के? चल, ऐसा करके। तो जी काट दूंगा। भाई, और मर जा भीतर ना, मर जा। ना, ना, और आग में घी गेर दे, बढ़िया रहेगा, मरवा दे मन्ने। यो को मरदा न, दुनिया मर रहा सै। भाई, देख बेटा, कोशिश कर, यो घर सुथरा ढाल बस जा। ठीक सै माँ। हे भगवान, के सांग हो रहे सै जान में, के सोची थी अक बहुआं के सुख देखूंगी, और ये रोज टां, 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 टां करके मेरी तो नस पाटण में होगी। खा लिए गुलगुले बस। टंकी भी सही सै, लिकड़ा कड़ै था पानी, समझ में नहीं आंदा। राहुल, के करे भाई? तन्ने तो किमे चिंता सै कोनी। माँ नू कह थी, हाँ। ऊपर तो पानी टपके सै, टंकियां देख कहिए। तो टंकी बदल लेवां, नई लियावां। के बात है, पेड़ के लाग रहे के तेरे रपिये, जो तोड़ के लिया होगा? तो भाई। ए मेरा ससुरा, अरे कहती है। मैं चेक कर लूँगा, कितने फूट रही है, लीकेज हो रही है। एमसील लिया और देख दाख के लगा दे किते ते। वो तो कर लेंगे काम, मन्ने एक छोटा काम और था तेरे तै। काम बिना के तू मेरे धोरै आवे सै? तो भाई, और किसने कहूँ काम की? मेरा दोस्त भी तू है, भाई भी तू है। कसूता ठाडा पाणी बिठा दिया भाई, समझ में नहीं आ रही। के गरज सै, बता तो दे बे। अब भाई, पाणी कोनी मारता, न्यू तो मन्ने किसी चीज की जरूरत हो है ना, सब तै पहले किसने याद करूँ हूँ? मेरे भाई ने। देख, मेरा साला शिव है ना, वो दिल्ली में टैक्सी कढवावे है। अब 2.5 लाख रुपये देने पड़ेंगे उसने करके एक बार, और तो इंतजाम कर लिया उसने, बस इतने की कमी रह रही है। तो मैं कितना दूँ? और तू तेरी सुसराड़ दे दिखा, रुपये आली सै पूरी। तू भाभी ने कह दे, रुपये आवें नहीं के यार। एक बात तो सै भाई, नीत तो डिगांदे देखे, पर तो थारे तो तड़ा तड़ा। ओ भाई, नीत के डिगाऊं हूँ यार, घणा तो घणा ब्याज रुपये दे देंगे उल्टे। पीछे से ही लिए थे ना मेरे तै 5000 रुपये, दे दिए वे? तो वो तो तेरे लिए हैं, मैंने तेरे सुसराड़िया पे थोड़ी मांगे हैं। भाई देख, मन्ने कोनी बेरा, देख यार, मेरी इज्जत बेइज्जती का सवाल है, समझा कर भाई। देख, कहंदा तेरे आगे हाथ जोड़ूं, तेरे पाँव पकड़ लूंगा यार। ठीक सै, करूँगा तेरी भाभी तै बात। जे तू कहोगा तो रुपये आवें नहीं के, किसी बात करे है, थोड़ा दाब दे कह दिए। जल्दी भूल जा सै, तन्ने न्यू बेरा ना, मानना किसे की दाबवा। तो भाई, प्यार तै कह दिए, थोड़ा लोभ दे दिए, कह दे और 2% ले हैं, 3% ब्याज दिवा देंगे। एक बात तो सै, सारे काम आपे बांध कर रहा है ना। तो करूँ के, रास्ता तो काटना पड़या करे। ठीक सै, करूँगा बात। अरे एक बात और भाई, देख, ये अपना आपस की बात सै, भाभी आगे न्यू जिक्रा ना करिए कि मैंने रुपये इस काम खातर लिए हैं, भाई मेरी उड़ै ससुराल में देने हैं, नहीं तो देख फिर नाट जाएगी भाभी। भाई प्लीज। ठीक सै। ठीक सै ना? अरे आसंग नहीं है तो चाल डॉक्टर के ले चलूँ। चोखा, यो काम तो मन्ने मन बेरा है भाई, किमे न किमे ताली सी भरेगा, फिर पे आए जावेंगे। के रहे इसमें? के आया करे फोन में? हैं? कर ले फोन में के लिकड़या करे? मैं तो इतना कड़ा भोळा मत ना बतलाया कर मेरे के लिए, हजार बार कह रखी है। 24 घंटे छो में, छो में, के बात हो रही है? तो जवाब इसे दो तमी। पर तो बात करने का फायदा के है? अच्छा, इन बातां छोड़, वो मैं न्यू कहूँ था, चल तन्ने भ्याणी घुमा ल्याऊँ। इतनी गर्मी में? अरे गाड़ी मांग लूंगा रवि की। गाड़ी मांग के स्वाद पूरे करिए तू। खरीदण की तो औकात सै ना, न्यू तो है नहीं कोई काम धंधा बढ़िया करूं, हैं? न्यू के गाड़ी खरीदूंगा ले बाहर में। शालू, कई बार तू छोटी बात कर दे सै। अरे गाड़ी तो मम्मी जी अपना आप दुआ देगी। हाँ, हाँ, मम्मी जी का रुपया तेरे खातर तो है, तेरा खुद ना कुछ कमाणा ना है, उसका औलाद को ना जाणे। एक बात बताऊं, दूसरे के धन पे है ना घणी निगाह टेक ली। अगला ने जितना देना था ना, वह दे चुके, अकाउंट भर दिया तेरा, घर भर दिया, और क्या चाहिए इबे? अरे मम्मी जी न्यू तो पूरी मौज कर राखी है। अच्छा, पर इन बातां छोड़, मैं न्यू कहूँ था, भ्याणी तो इस मारी कहूँ था, अक 2.5 लाख रुपए की जरूरत है। क्यों, के ल्याओगे? अरे वो जो रवि कोनी के, उसकी बेबे का ऑपरेशन होगा। फिर समाज सेवा खोल रखी इतने, बेबे उसकी ऑपरेशन होगा, अगले देंगे। अरे जब अपना पैसा है तो दे देंगे। दुनिया खातर है, अक तन्ने कमा के कर रखी है। 2.5 लाख छोड़ तू, 250 रुपये कमा दिया कर दिन के। मन्ने भी न्यू लागे, अक मेरा मर्द माणस किमे कमाई धमाई करे है। निठल्ला, या 6 फुट की देही के हाथ में कटवाओगा? शालू, मजबूरी है, अरे इस मारे मांगण लाग रहे। उसने तो या बात भी कह दी, अक चाहे ब्याज ले लियो। दे देंगे ब्याज। इसे कमाऊ पूत होने वे, तो अपने दम पे ऑपरेशन करवाते, हाथ ना पसारते। तन्ने न्यू बेरा है ना, बालकपण में थे हम, जब तो धर्म भाई मान रख्या हो, अर वा भी मेरी भाणे होगी यार, बड्डा ऑपरेशन बोल रख्या है। सारे एक से हो, एक थाली के चट्टे बट्टे हो। तेरा सागी भाई तो इसा निठल्ला, तू तो इसा निठल्ला, तेरे दोस्त भी इसे निठल्ले। कोई भी तो तेरे घर में ढंग का है के? मैंने क्यों इस घर में फूकी हूँ मेरी माँ ने मैं? कंजर। पां पकड़ूं के? रुपये पावे मेरे पैरां में। ले जा 2.5 लाख। और मैं बता दिए, जब ब्याज नहीं आया ना, तो बता दूंगी सारा खानदान। ठीक सै, 5 रुपये कह दो उसकी ब्याज में। 5 रुपये दे देंगे, तम 2 रुपये सैकड़ा दे दियो। ठीक सै, बड़ी बड़ी बात। चलना पड़ेगा भ्याणी। मैं ना जाऊं। फिर न्यू कुकर काट देंगे यार, एटीएम तो तन्ने बेरा 25,000 लिकड़े वैसे। मेरे भाई धोरै फोन कर दूंगी, आ जाएगा भ्याणी, दे जाएगा तम। ठीक। मैं हांडूंगी छोटे छोटे कामां खातर। मैं, किमे काम हो तो बता दिए। चला जा, मन्ने किमे काम कोन्या, हजार बार कह रहा कि मेरा घणा है ना, फ्रैंकली होने की जरूरत ना है, अपनी औकात में रहा कर। ठीक है जी। गए गुजरां नै कती शर्म कोना रे, इतनी बेइज्जती होए पाछै तो ना, अपाहिज हो ना वो आदमी कमाण खाण लाग जा, पर ना, मन्ने तो मेरा अकाउंट दिखा है। भाभी, पहला वार हो रही है, के रह गया इब? वो तेरा भाई लिकड़ के देगा जब्बे तो। तो बोल ले एक बार, इसा के करण लाग गया? तेरे आगे 10 रुक्के मार लिए। बेरा ना के चूड़ी पहरण लाग जा, भगवान जाणै। इस आदमी की तैयारी नहीं होके देती। तैयारी के करूँ था, पीसे गिणन लाग रहा था। चल चलां, तेरा भाई न्यू कहै, सीधे उसमें शोरूम में आ जाओ। अगर तू रुपये कमाता हो ना, तो दूसरे के आगे नू हाथ फैलाण की जरूरत ना पड़े। वो तो बिराणा थोड़ी सै, मेरा भाई ए तो सै। अच्छा। और रुपये उल्टे दे देंगे, क्या होगा फिर? शान तो चढ़ावा ना अगला। ले, इब कितना कमाऊं? तन्नै बेरा, काम तो लाग रहा हूँ मैं, मेरी तनख्वाह 20,000 रुपये, तो मैं क्या करूँ? बड़ी नौकरी मिलती सी मिलेगी। तन्नै बड्डी नौकरी मिले कोन्या, इतना म्हारी आड़ै घीस लिकड़ लेगी। और तो इसमें अपनी कौन सी घीस लिकड़न लाग रही है? खामखा तन्नै लड़ाई करनी मेरे गेली। लड़ाई आले काम कर रहा है। के काम कर दिया अगले ऐसा? ने तो शान चढ़वा दिया। और ये बलार बना दिए रुपये, ब्याज नै दिए। हाँ, अगले ने। रुक जा। ब्याज नै रुपये लेने थे तो बेबे बाहर ले लेता फिर। तो ब्याज तो लगेगा। ठीक सै, एकदम नहीं बेबे, रुक, खड़े पां रुपये बण तो गए, नहीं बणा तो के कर लेंदे? तो घर के घर में भी रुपये ब्याज नै देगा के? और तो काम लिकड़ना चाहिए बंदा का, न्यू कोन देखे जा कर बिना कितने रुपये लाग जाएंगे, 5,000, 6,000 ब्याज के बस। भाई, हमनै बेरा है, मूल मूल तो मुश्किल तै बणैगा, ब्याज कितना पाड़ देगा तू? अरे लड़ाई लुड़ाई मत ना करो, रुपये मिल गए तो लड़ाई, ना मिले तो लड़ाई, तेरा तो रोज का काम हो गया। तेरी भाभी नै समझा या बात, मानना ए कोनी, किसे टाइम ले लो, न्यू सींग पर नहीं रखोगी। लड़ाई करेगा ना तो मैं जान की टाल कर दूंगी। अरे सुख शांति तै चालता हो ना तो बेशक चाल। तेरे भाई का काम सै, मेरा एकला काम ना है। जाके देख ले, उसे टाइम लड़ाई मचावेगा। लड़ाई करे बिना तो यो आदमी घर तै लिकड़े कोना। स्याणी देख, आराम तै था, मैं आराम तै दूर बैठा था, न्यू कही थी, रुपये गिणूं था, चल चल। हाँ, तेरे भाई न्यू कही शोरूम में बुलाया है। रह जाण तो झोला, खुद की कमाई के हैं। तो आ जाइए बे। हे भगवान, कड़ै गए आज? माँ ए। हाँ बेटी। बेटी के करेगी, सर दुखै है, के बात, आज कोई चाय पाणी देगा कि ना देगा? हाँ। तू यहाँ की बैठी हूँ अड़ै। बेटी नू बता, चाय पाणी बनाणी आज अपणे घर में सै कौन? मर गए सारे, अर्थी उठ गई के थारी? ये किसी बात करण लाग रही सै उल्टी तो। कड़ै गई वा ढींगरी, अर कड़ै गई वा सुनीता? ए बेटी, उसके भाई नै टैक्सी ली सै, अर वा उड़ै गई सै। फिर वा छोरी भी न्यू बोली, मैं भी चली जां के गेली भाभी। क्यां तै? हैं, सवासण छोरी तू गेल गेल कर दे सबके। के बात है, बुद्धि गोड्यां में ली के? बेटी, भाभियां का रब्बा करे है करें सैं नणद। भाभियां के पीहर में कोई नणद ना जाया करे, वो भी सवासण हो रही हो तो। एक बात बता, उसका भाई तो किमे काम धंधा लाग कोन्या रहा, हैं? ना तेरा छोरा यो रविंद्र है, यो किमे काम धंधा इतना ढंग का करता, खर्चा पाणी तो हम चलावां इसका। रुपये कितना की टैक्सी खातर? बेटी, रुपयां का तो मन्नै बेरा कोनी किस पर करे, किस पर ना करे, पर थोड़े थोड़े कट्ठे तो ये भी करया करदे। अर फिर राहुल का आगे भी जिक्र सा करें थे कि पिछड़ियां की करिए, बेरा नहीं करे कि ना उसने। हाँ, भिखारी हैं, कट्ठे करेंगे, कट्ठे करके टैक्सी ल्यावेंगे, बता, तारेंगे कित तै? तेरा बेटा, अर नू बता, राहुल पै पूछण नै वो कौन सा कमावै है? इतनी बढ़िया शिक्षा तो तन्नै अपणे किसे औलाद तै ना दे राखी, अक वह कमा के अपणा पेट भर ले। नू है, यो बड़ला है, इसका तेरा सही सध गया, म्हारे घर में रिश्ता हो गया, ये बैठा का है, मम्मी जी नू कर देगी, मम्मी जी नू कर देगी, मम्मी जी नै गिरवी धरण हो रहा यो। ए बेटी, रिश्तेदार के रिश्तेदार ही काम आया करे सैं। भीख मांग्या करे रिश्तेदारी में फिर। भीख थोड़ी हो सै या। ओ हो, सारा कुणबा जा रहा है, के बात है? कंधा उठा के ले गए टैक्सी नै तम? ना ना भाभी, इसी कोई बात ना है। अच्छा? शोरूम में गए थे हम तो। बाकी बातां छोड़ो, हाँ। लो मुंह मीठा करो, ले माँ। मैं करूंगी तेरा मुंह मीठा, हैं? कड़ै 2.5 लाख? किसका ऑपरेशन हुआ 2.5 लाख में? उसका, मीना का। धर मेरे सर पर। फोन मिला ए, कौन मीना? फोन मिला रवि धोरै। तू किसी बात रवि धोरै फोन मिला। ले हालचाल पूछूंगी मैं। मेडिकल में यार। हालचाल पूछ लूंगी फिर। रवि तो कोनी एडमिट हो रहा, उसकी भाण हो रही होगी। तो ओड़ै भीतर किसी नै कोन जाण देते। मन को पागल मत ना बनावै, ठीक सै? 2.5 लाख दे राखे अकाउंट में तै। इसतै सौंप दिए ना मैं। नहीं। फोन मिला फिर। ए बेटी, फिर क्या हो गया भाई? चुप हो जा। तो भाभी, ब्याज पे आऊंगे। मेरे तै झूठ बोलण लग गया खातर, हैं? आज 2.5 लाख की झूठ बोली है, तड़कै और हाथां में तै लिकड़ैगा। यो रुपया नू फूकूं के मैं? भाभी, और कित तै ठाए होंगे रुपये, नू घर में रोला ना करो। अच्छा, तो ये मन्नै मेरा घर क्यूकर चलाणा है, ज्ञान तू देगी? अरे एक बात बता, कुतिया के गेल जो पिल्ले होया करें, तू क्या करण गई थी? तेरा क्या काम था? इसके भाई नै गाड़ी खरीदी, तेरा जाण का क्या मतलब था? हैं? या ये चोटी कोना होती इनकी? छर्रे उड़ाणे सारे घर नै, करके लाल होठ, खिंडा के बाळां नै, गई सै या हुसन परी उड़ै। बजा दियो इसनै दोनों जणी मिलके। इतना शांति ना मिले तेरे कलेजे में। भाभी, बेबे तै कुछ कहने की जरूरत ना है। हाँ रांडी ए सै, तेरी तो कसर रह रही थी, इसी कहने की जरूरत के, तेरे नै कह ल्यूं, तू के लुगाई कम है, कमाया तो तेरे पै जाता नहीं। सासरा बसावै ना अपणे दम पै बसा, मेरा आदमी तो दोबारा एक नहीं मांग लिया ना, खोद दूंगी धरती पर तै। फिर रिफंड बना लिए, ब्याज लोगे? ब्याज देगा तू? हाँ। टूक तो तेरा मैं दूं, तू क्यां के ब्याज देगा मन्ने? तारे रुपये या छात मेरी माँ ने पक्की करवाई है तारी, भूलै मत ना। हाँ, तो फिर क्या हो गया? चौवा मराया कर दे, यो ब्याज भर देगा। अरे तन्ने जाम का तेरी माँ का ब्याज पूरा कोनी होया आज तक। हाँ, तो मारते ही सुना दे, छोरे ते कुछ कहने की जरूरत ना है। क्या कर देगा? ना क्या करेगा? बता क्या करेगा? मैं कोई इज्जत करूँ भाभी तारी। ना, मैं धर दूंगी, मत ना अठुआ है। ए बेटी, ये बात आराम तै भी समझा सके है। तन्ने तो खाना खराब कर रख्या, लोग तो तेरा जा लिया, हैं? पाछे तेरा करया के है, लूटणा अर खाणा सिखाया सै इन तई। बेटी, कोई माँ इसी सै अपनी औलाद। तू रही, कम है के तू? अरे तेरे बरगी दो चार और हो जाएंगी ना, खाए जाएंगे दुनियादारी ना पड़ के। भाभी, बोल ले, गाँव में तमाशा देखे बिना काम। गले में ना जूते मरवाई दूंगी, इतना दम रखूं। बुलाऊं अपने घर क्यां ने? बुलाऊं के? तो बुला लो फिर। तो भाभी, तन्ने तो अपने घर के कौन डरा था तू? इनका है ना बोरिया बिस्तरा बंधवाऊंगी मैं तावली। छोरा चुप हो जा। कोनी होवे चुप। बांध ले अपना बोरिया बिस्तरा, बता दी है। ना बेटी। इस घर में एक एक रुपया मेरा माँ का, मेरा बाप का लग रहा है, कुछ ना है तेरा। और जमीन है, उसे ब्याही आ रही हूँ। हाँ, तो उसमें मेरा भी हिस्सा है, दो गब्बर है तेरा आके। इतने साल तक किटान लाग रहे हैं, वो रे, वो कौन देगा? हाँ, तो फिर यो गोरा चाम करे, छोरियां बरगा नुई ना हो रहा यो। और तम ना खांदे कि मैं, ठीक है। तम भूखे पेट रहो हड़े। सरा, बस नहीं मुंह कर पेट का दोनों का चीकना तू। बेबे चुप हो जाई बे, रुपये लिए तो ब्याज देवा। तेरी लुगाई की बेइज्जती करे, बैठा बैठा देखी जाइए। चूड़ी पहर ले मेरी ल्या दूं। आज का पाछा है ना, जे एक रुपया ले लिया और मेरी कोई चीज का हाथ लगा दिया, तो मैं तो भूंडा कोई ना होगा। और तू सुन, फ्रिज, कूलर, एसी वाला कमरा, जितना मेरे घर का सामान आ रहा है ना, जा हाथ लांदी पाएगी, है ना, छाएंगी दूंगी, जमा दूंगी उससे फ्रिज में रंडी रंडी बहन है। ए बेटी। कदे खोए फिरते हो, चुप। जो रसोई का सामान मेरे घर तो आ रहा, हाथ नहीं लगा दो, अपना बना लूंगी, अपना खा लूंगी। बेटी। चूल्हा घाल ले उड़ै, जो कर पहले पड़ा था ना कच्चा चूल्हा, वही घाल ले। तो इससे बढ़िया तो न्यारी हो जावे बे, इब घर में सामान तो खा ले सामान फिर। हम क्यों उठा लेंगे? और कौन उठाओगा? यो घर बना बनाया नू ना दूं, रुपया ला रख्या सै। ए बेटी, देवर जिठानी तो बाण बाण होया करे हैं। या बाण के लायक सै? लपनासी। इत्तर पंखी किसे और आगे चलाइए कानून। थोड़े से दिन हट ले। बेटा। कि मैं नहीं लिया मेरे के लिए ऐट करके। थोड़े से एक दिन हलीमी कर लो। ये बेबे ने ब्याह की घाल देंगे। तो कितने दिन नीचे खेचांगे, न्यू बता दो ना। सब किम ठीक हो जाएगा बेटा, रो ना, खोए ना किसे का। ये मुंह सुने जावांगे, किसकी बराबर नहीं है या। बेटी सही कही है स्याणे माणसां ने, सोड़ तो बाहर पाप सारे उड़े जाडे मरया करें। गलती तो म्हारे ही तो हो रही है। अरे वो काथी उसे घर की बालक लियांदे ना, तो आज यो दिन ना देखना पड़ता। तो माँ धन लहरी तो खुद बरतेगी, इसमें म्हारा आगे की ठोरा दिखाण लाग रही है, म्हारे तक क्यों सुनाण लाग रही है? इससे बढ़िया तो न्यारी कर दे फिर। और रही रुपया की बात, तो मन्ने नू बेरा होंदा कि इतना कलेश करेगी, उधम पेड़ा तारेगी, तो टाल कर देते, बाद ले लेते ब्याज ने। सुझाव है। बेटी, छोरा घर ना आ जा। देख बेटी, न्यारी तो मेरे तै करे कोन जा। देखूं सूं, जिब ताईं घर बंधे रहे, उस बरगी तो रीस कोन्या। अर ना तो फिर आखिरी में तो इसमें घर बांधना क्या करा के माँ, इससे बढ़िया तो न्यारे ठीक। हाँ। माँ, भाई दुखी होकर गया है, मन्ने तो डर लग गया। एक बार देख लो जा। बड़ा कदम ना ठा ले, घणा दुखी हो रहा है भाई जी। करड़ा काम कर दिया इस लुगाई ने, तो समझ में नहीं आंदी, करां तो करां के। बेटी, जा, चा धरी सै थोड़ी सी पी ले। हे भगवान, संभालिए तू ए, मेरे तो बस की बात ना रही, तो कती हिम्मत हार गई। बेटा राहुल, बेटा, तू नू करेगा तो क्यूकर काम चालेगा रे? हैं? देख बेटा, तू रुस्सा है, मानू हूँ तू दुखी है, पर मर्द सै तू, इतनी हिम्मत थोड़ी। मर्द सूं माँ मैं, तन्ने इस बात का बेरा सै। आज उसने के कही सै, अक चूड़ी पहर ले, और हाथ भी ठा दिया मेरे पे। बेटा, मन्ने सब कहे का बेरा सै, अर देखण भी लाग रही हूँ, पर करां के, अपनी भी तो मजबूरी सै ना। देख बेटा, वह दिन याद कर, या ना आई थी, उससे पहले अपने के हालात थे। अर इसका आया पाछे, और ना तो कम से कम टोटा तो कोनी। माँ, तन्ने इस रुपया के चक्कर में अपना परिवार बेच दिया, तन्ने थोड़ी बहुत भी कोन सोची। बेटा, सोची तो बहुत घणी थी। अक या छोरी कुंवारी सै, इसने सुथरे ढाल ठा देंगे, आपां भी सुथरे ढाल रह लेंगे। पर नू ना बेरा था, अक या चिंडाल इतनी लिकड़ेगी, बात बात पर दोष दिखाओगी। माँ, तू सहन कर लेगी, मेरे पे और सहन कोनी होवे। बस मैं तो मरूंगा इब। किसी बात करे बेटा, इसी बात सोचा करे के? कम तै कम नू तो देख ले, तू के कहण लाग रहा है? अरे, मेरा तो सब किमे लुट जाएगा बेटा, तेरे बिना के रह जाएगा मेरे पे? माँ, इस घर का बड़ा बेटा हूँ मैं, तन्ने नू बेरा है, तन्ने भी तमन्ना कै दो आंगली कोनी लगाई, अर उसने कुकर खैंच खैंच कर उसने मारण लाग रही थी, अर रविंद्र तै के के बोलण लाग रही थी। कोई बात नहीं बेटा, सब समझ जाएगी। अर तू चल, रोटी खा ले, नू काम कोन चाल्या करे हर उसकी। बस खड़ा हो। माँ, मेरी तो भूख मर गई, मेरे बस की बात ना है और। खा, अड़ै घाम में बीमार हो जाएगा। अच्छा, मैं भी जिब्बे खाऊंगी जिब तू खाओगा। सोमबीर। हाँ जी मैडम जी। के रह रहा है भाई? नू लिपा पोती में लागे रहेगा। ये टीप रही जी, टाइम लग गया जी, टाइम का। टाइम तो लाग गया है। मैं नू कहूँ थी, हाँ जी, अक मन्ने जाणा पड़ेगा छोरी धोरै। अच्छा जी। अर ना सांझ ते ना काम ना सारे निपटा दिए। हाँ जी। ठीक सै? ठीक है। अर वार भी हो सके है मन्ने। आपने सामने पैसे की क्या भरी थी? हैं? सामने पेमेंट क्या भरी थी? पेमेंट की भरी थी, तड़के दे दूँ, के बेरा मन्ने वार हो जाए फिर। छोरी कै जा सूं, बुलाई सूं फोन करके। ये मजदूर हैं, इनके देने पड़ेंगे जी, मजदूर आके ट्रेन ना कर देवा। हाँ, तो तड़के मैं के तो भाज जाऊँ, आऊँ तो गी, सांझ ती आ लूंगी। पर नू अभी इतना कह, तू छुट्टी कर ले, समझा? इतने इकट्ठे हो रहे हैं, आपने पहले भी कही थी। ये बात ना बोले तू, थोड़ी ही लेट हो जाऊं ना पेमेंट देने में, उस ना गा दे है, और बराबर रखूं थारा हिसाब। मैडम जी, रोज थोड़ी मांगा हाँ, आपने हफ्ता पहला पेमेंट करी थी, जरूरत है जब तो मांगा हाँ। मन्ने सारा बेरा है, हफ्ते पहला पेमेंट करी थी, डायरी में तू भी नोट करा है, मैं भी, कितनी थारी बाकी सै, मन्ने सारा बेरा है। और बात सुन, मेरी माँ ने अमीर पैदा ना करी, गरीबी में तेरे कर रही हूँ, मन्ने बेरा सै, थमने कोडाने कितने रुपया की जरूरत पड़ सके है। ठीक है, तो मैडम जी, दे दियो, फिर शाम में जल्दी आ जाओ, थोड़ा कोशिश कर देने की। दे, मैंने कह दी, कोशिश मैं पूरी करूंगी, अक आके ने थमने रुपये दे दूं। 1% ना भी आया जा, तो अपना काम सारा करके ने चला जाइए। शिकायत का मौका नहीं मिलना चाहिए मन्ने। ठीक सै? सारा काम रेडी पाओगा। हाँ, तो इब लाग जा काम पे, मैं जाऊं सूं। ठीक है मैडम जी। लो मौसी, तुम खुद देखो, मेरी माँ काम लाग रही, सुत्ती पड़ी है। राम राम राम। राम। के बात जी? फोन पर फोन, फोन पर फोन। क्या ती करे थे इतने फोन? देख ले जी, बात तो ये है। राम राम। जीते रहो, खुश रहो। हाँ जी, तुम ठीक सो? हम तो बढ़िया है जी, आप अपनी बताओ, आप ठीक सो? हाँ, ठीक ए सां हम तो। के ठीक सै माँ, के बोलण लाग रही तू? बता ना जो बात सै। ये क्यों लुकाण लाग रही है माँ? और मौसी, तम आंख्यां देख तो लिया सब कुछ। के देखा है? तो हम सारे काम लाग रहे हैं, या महारानी बन के आड़े लेट रही है। क्यों नींद खराब कर दी? चा, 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 इब तो सोई थी। बोल देखो। पहले सारे अपनी अपनी बता दो, के कर रही है मेरी छोरी अड़े? बताना के, हमने तो बोलण भी ना देती, नौकर बना के रख रही है, खाट पर सेवा करवावा, या कौन सी बुढ़ी होगी? और मेरे भी मारे है माँ। मन्ने उल्टी सुल्टी बोला है, मेरे पे इल्जाम धरा है। घणी तो के कहा चौधरण, कती उत्ती के बजा रखे हैं। बहू बेटी आला तो कोई इसमें लक्षण ही कोनी। मैं बूढ़ी लुगाई, बारी झाड़ी करूँ, गोबर गेरूँ, गोबर पाथूँ, और मन्ने इसकी जूठी थाली ठाणी पड़े, रोटी खाए धर देगी, ठा ले बुढ़ी को। सासू वाला नाता ने एक तलाकण बरगा व्यवहार करे। ये परेशान करके धर दी इसने। और मेरे तो कुछ ना समझदे, गंदा लगे कीड़ा का हो मेरे ताई तो। और तो और आपकी ननद का भी रैपटे मारे सै, कितना क बर्दाश्त करा। इब भी आँखां में शर्म कोन्या, देखो क्यूकर खड़ी है। बता ले किमे और रह रहा है। और आप पूछ ले अपनी बेटी से। या के थोड़ी बता दी जब। नू बेरा पट्टा है इसने। मन्ने अपने आप पर शर्म आवे है। अक जो चीज मैं साल भर पहला देखना चाह रही थी, तन्ने वो आज मेरे स्यामी लेकर आई है। अरे ये दिन तो इनती बहुत पहला दिखाने थे। माँ। के माँ माँ कर रही है? तो सबूत ढूंढने में टाइम भी तो लग गया है ने। सबूत? ये बोलने लाग रही है तो। मतलब बेटी, तेरा के मतलब सै? के कहना चाहो बताओ ना। के कहना चाहो? थम क्यों सोचो हो? मन्नै इस घर पे थारे ढूंढ पे रुपया ऊं लगा रख्या था। अरे, यो तो छिपी हुई बात थी। चौधरण, के करण लाग रहे सैं? इस घर की बहू सै या। मेरी माँ ने कैमरे लगवाए थे, हिडन कैमरे इस घर में। ताकि लगाया था। थारी सबकी असलियत, जो ये चेहरे हैं ना, मेरे स्यामी आ जाए। जो बतलाई हो ना, सासू, बहू, माँ, बेटी, हमने फलाणी क्यूकर मारी थी, क्यूकर के करी थी, रांद कटगी, इब तो अमीर बहू आगी है, उसका तो किमे नहीं था, मरगी सुसरी। तो बेटी, तेरे तै तो कदे किमे कोनी कहा किसे ने। अच्छा, नू ना कहा ना, मोटा मोकला रुपया थ्यावो था तुमने। इसके फोन की रिकॉर्डिंग भी ले ली मैंने। मेरी कौन सी रिकॉर्डिंग, सैलू? वह रिकॉर्डिंग जिसमें ना पुलिस के मुंह पर तन्ने रुपया मारा था, वह रिकॉर्डिंग जो मर्डर है ना, तमने आत्महत्या में बदल दी थी, वह रिकॉर्डिंग सारी ले ली। तो इसका मतलब भाभी, तुम दिव्या भाभी की बात करो हो, जिसके कल राहुल का ब्याह था? हाँ, उसे दिव्या की बात करां हम, जो तमने म्हारे तै लकोई। अक थारे छोरे का पहले ब्याह हो भी रहा है कि ना, और तमने नू बेरा है, वा दिव्या थी कौन? वा दिव्या मेरी फ्रेंड की छोरी थी, और मेरी फ्रेंड मेरे आगे दिखलाई है, रोई है। उसकी माँ आज भी तड़पे है एक छोटी सी आस उम्मीद में, अक कदे तो उसकी बेटी को इंसाफ मिलेगा, पर ना, थारे शर्म कोन्या। अरे, एक हत्या करके तम आज अपनी नॉर्मल जिंदगी जीओ, जिन तो कुछ होया ही नहीं हो। अपना बेटा दोबारा ब्याह लिया, अर या खबर तक नहीं कि यो पहले ब्याह था कि ना। बस, इब जिंदगी ना अपनी जुकर जिस तरीके तै चाहो थे ना, जी ली ना। इब जेल में बस थोड़ी जिंदगी सारी जेल में कटेगी थारी। चलो, इसे मेरी कोई तू तो चुप हो जा, बेशरम। अरे, सात फेरे लेके आई थी तेरे गेल वा, गरीबन थी बेचारी। मेरी कोई गलती कोनी इसमें। हमने मार मेरी है गलती, थारी किसे गलती कोनी थी? Hello, police station. Ganga तो मेरी माँ के पैरां में पड़ ना, वा भी नू पैरां में पड़ी होगी तेरे। हाँ जी, छोड़ दो, मन्ने जीण दो। इसमें म्हारी कोई गलती नहीं, इन दोनों ने मारी थी। हाँ, तो ले, तेरी तो ना नू की नू रिकॉर्डिंग है, भला मार रांद कटी, वा गरीबणी मरगी, इब तो ठाठ हो गए। तू भी बोलण नै मरे के? बस ने। वा खुद तो ठीक ना थी, उन्ने भी बतेरे कर्म कांड करे। पुलिस तो पहले बस बेटा, सफाई देने की जरूरत ना है, ना इनकी सफाई लेनी है, ना हमने देनी। आगा बोलो, चल। चल, चल। चल, चल, चल। ना, मैं तो बाहर लेकर जाएगी सारी उम्र।